संगवारी हो, सब्सक्राइब करो छत्तीसगढ़िया ला सट ले अउ दबाओ ये घंटा ला फट ले, ताकि आप ला मिले वीडियो झट ले। वाह, चांद भी है अमावस की रात। दादा, यूट्यूब में देखे का सीजी मास्टर ला? देखेंव ना। ओकर का नया पिक्चर बर्बाद? पिक्चर नो हे, ओकर नया गाना रिलीज होए हे। ऐसे? हाँ, और सुनई में आए हे कि श्रीलंका के गायक ला बुलाए हे। ए दादा, हमर अंदर का टैलेंट के कमी हे का? बता भला। खांस देबो एक बार, साला लाइन लग जाही गाना सुने बर। वाह। अरे, ये पोकिया तोतरा ओकर ले अच्छा गा दिही। गाबे। सुनो ना संगमरमर। अउ बे। सुन तो गोरी ओ। अच्छा। शुरू होवत हे। सुने हंव मैं घला बर्बाद के गाना एक नंबर हे। सीजी मास्टर संग सेटिंग। हाँ, तभे कहाथे एक नंबर। अब हमन का दू नंबर हन बे? सेटिंग। हाँ, मैं बताया ना पूरा। ये बोली सही मीन रोल के। दादा। हाँ। आज ना पारा में एक ट्रक माल गिरे हे। ते कब ले हमाली चालू कर दिए बे? ए दादा, एला बता यार। अरे मेरे भाई, जब कोई बहुत सुंदर लड़की जब पारा में आथे ना, ओला कथे स्कूटी आए। काय आए? स्कूटी। हाँ। और एकदम पातर लड़की बरबट्टी की तरह, तो ओला काय कथे? साइकिल आए। और लड़की के माल काय कथे? ट्रक आए हे। समझे? स्विफ्ट आए हे दादा। फिर तो लड़की के बड़े बहन। हमर जुगाड़ हो गे दादा। दादा, सुने हंव पोकिया के बाप ला परेतिन उठा के लेगे रहा। परेतिन आंटी बोल। कैसे दादा, ज्यादा डोकरी हो गे रहिस का परेतिन? अरे एकर बाप हे ना, एकर माँ ला प्यार से परेतिन कहा। ए दादा। हाँ। तो वास्तव में परेतिन होथे? परेतिन होथे वास्तव। कैसे? देखा फिर। मैं नहीं देखा। कैसे करथे तुमन हा बे? दादा घला डरा देथे। अरे बैठे बैठे गैस बन जाथे। बैठे बैठे गैस बन जाथे ना। आदमी ला गरीब बना, लेकिन तोर टाइप के गरीब सकल मत दे। साले पीछे से आके हाथ मारे की। जानी दुश्मन के भूत। हेलो बे, साले पोकर्री हो, एक कनिक में साले फट गे रहिस सबके अभी। छुए छुए हो उतने में। दादा, वो परेतिन वाला कहानी। अरे बीच में खड़री आ गे ना। अरे मैं सुने रहे हूँ कि जो रोशनवाड़ा है ना, अच्छा, जहाँ हवेली है, पुरानी हवेली। हाँ, वहाँ पे बोलते कि कोई परेतिन रहती है। ऐसे? कांदा परेतिन हे? साले तुमन डरपोकना हो, कुछ भी सुन के बैठे रहिथो एकदम। ये जे दिन परेतिन ला देखही ना, खड़री खड़री नहीं बची। अरे तुमन हा ना, तुमन देखे हो? हमन देखे नहीं बेटा, लेकिन जे गिस हे ना, वो वापस नहीं आ पाए। जब कोनो वापस आएच नहीं हे तो तुमन ला कोन बताए? तो ते जाके देख, ते वापस आबे त बताबे। दादा। अबे खड़री। हाँ? तोर में अगर हिम्मत हे ना, तो हवेली में जाके बता। माँ कसम, हम सब मिलके 10,000 रुपया देबो तोला। वो दे, ओ घला जमा करूंगा। ये टूरा करा काली कन पंचर बनाए बर पैसा नहीं रहिसे, मोर करा 10 रुपया लेके जाके तो बता, रात के 12 बजे जा और वहां सेल्फी लेके आ। माँ कसम तोला चाहे कर्जा बोड़ी करके देबो, लेकिन 10,000 देबो। कैसे जी? डन जी। डन। डन, चलो। डन जी। मिलते हैं कल। कल रात के 11 बजे इकट्ठा होथन, ठीक है? अउ एक खड़री ला ना, एक झन परेतिन बन के डराथन। कोन बनही परेतिन तुमन में? हाँ, तैं बन परेतिन। जैसे खड़री आही ना, बस ओला डरा, ओकर खड़री निकाल देबे साले के। पक्का भाई, हाँ। पक्का। ठीक? चलो, चल, चल, चल। साले मन कहाँ कहाँ लेके आ गे मोला एकर मन के चक्कर में। हे भगवान, ये नहीं बोलो, साला 10,000 के चक्कर में कहाँ कहाँ फंस गयो दादा। आथे, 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 हाँ, जावत हे। अइसे ओला पकड़ही ना, खड़री खड़री निकल जाही, माँ कसम भाई। आज ओकर 10,000 के चक्कर में आ तो गे वो। आज टट्टीच करही वो, देख ले, समझे। सारा बेटा हो, मिलहू तुमन काली। पलटिस, पलटिस, पलटिस। देखो, दाई वो, साला 10,000 के चक्कर में कहाँ कहाँ फंस गयो दादा। सारा बेटा हो, मिलहू तुमन काली। खड़री, आज तो तोर खैर नहीं। ये दीदी, हे भगवान, ये साला 10,000 के चक्कर में ना आज तो गया मैं पूरा। कसम, ये बुआ ला बहुत अच्छा मेकअप कर दे यार। हाँ यार, एकदम ओरिजिनल परेतिन जैसे दिखत हे। हाँ। सही में। माँ कसम, गुगुआ भाई, का एक्टिंग करे यार, मजा आ गे। खड़री देखत हे त अइसे दौड़त भागिस तो खड़री के खाल निकल गे। हमर सन शर्त लगात रहे, समझे? ये कोन सा लगा यार, मोला दिख रहा है। गुगुआ भाई, नीचे तो आ यार, मजा आ गे भाई। एकदम ओरिजिनल। नीचे आ, नीचे। आए, एक हाथ करा दे। गुगुआ कोन हे? नीचे ले, नीचे काम करत हे। आ जा, नीचे आ जा। का हो गया? हेलो दादा, हाँ, आज मैं नहीं आ पाहूँ परेतिन बने ला। मोर बाप बहुत गुस्सा होथे, मोला आज घरे में रहे ल बोले हे दादा, तुम देख लेहू। गुगुआ तो घर में हे। खड़री सन हमला शर्त नहीं लगाना रहिस। ये मजाक बहुत महंगा पड़ गिस। नहीं ते आज हम भी जिंदा रहतेन। सही कहत हो दादा। तुम्हें कोई और जगह नहीं मिली क्या मिलने के लिए? ये भूतिया टाइप की जगह पे लेके आए हो। भूतिया तो है, लेकिन अकेले में मिलने के लिए इससे अच्छा जगह और कोई नहीं हो सकता। हाँ, पर तुमको इसकी स्टोरी नहीं पता है ना, इसलिए। क्या? यहाँ पे तीन दोस्त थे जो हार्ट अटैक से मर गए। मैं नहीं मानता, मैं तो आधी रात को भी आ सकता हूँ इस जगह में। सच में? हाँ। मजाक तो नहीं कर रहे? मजाक नहीं कर रहा हूँ, बोलोगे तो रात को 12 बजे भी आ जाऊँगा। चलो देखते हैं फिर। चलो ठीक है। तो लगे साथ? पक्का। तो 12 बजे आके अंदर से सेल्फी लेके मुझे भेजना, तब मानूंगी। क्या दोगी? 10,000 रुपये। राम राम संगवारी हो। संगी हो, हमर ये पहला हॉरर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे बे, कमेंट बॉक्स में जल्दी बताओ। और साथ ही साथ ये मोर पहला चैनल में पहला कोलैब वीडियो है कोई यूट्यूबर के साथ में। भाई के चैनल है सीजी मास्टर और भाई बनाथे शॉर्ट मूवी। अभी भाई के एक शॉर्ट मूवी अउ आने वाला है जेकर नाम है बर्बाद। और एकर जो गाना है वो रिलीज हो चुके है, एकर चैनल में आप जाके देख सकत हो, ए बर्बाद, जेला कि श्रीलंका के हमर छत्तीसगढ़ में पहली बार ऐसे कुछ होवत हे जो विदेशी गायक हा छत्तीसगढ़ी में गाना गाए हे, जेकर गीत के बोल हे ऐ बर्बाद। आप मन जरूर सुनो, बहुत ही शानदार गाना हे। और भाई, आप कुछ बोलो। मैं का बोलूँ, छत्तीसगढ़ के सबसे पॉपुलर यूट्यूबर हमर घनश्याम भाई के साथ काम करके बहुत मज़ा आइस, एक्सपीरियंस के बहुत फ़ायदा उठाएन हम। और सबसे मज़ा ये रहिस कि पूरा ये जो भूतिया फिल्म है वो बहुत मज़ेदार रहिस। रात के 4 बजे तक हम शूट करे हन। और हमर चैनल ला और घनश्याम भाई के चैनल ला सब्सक्राइब करो और हमला आशीर्वाद और प्यार देते रहो। सब्सक्राइब करो छत्तीसगढ़िया को। और सब्सक्राइब करो सीजी मास्टर को। बर्बाद हवे सब लोग मन हे। बर्बाद हवे सब लोग मन ह बर्बाद।